वो कहे नी, अण संसार रे मों नव जणों ने रात रा नींद नी आवे। एक तो कूड़ बोलण री आदत वे, और दिन में एक बार कूड़ नी बोले जद तक उणने रात रा नींद नी आवे। अने एक कासड़ो करवा री आदत वे। हाँ। दिन में एक बार अटीलो टेलीफोन अठीने नी मिलावे जद तक रात रा हुतोड़े पेट रे आफरो परो सड़े। और के पछे कूड़ो कलंक परो लागे, जिण मिनख रो कोई गुनो ही नी है, उण माथे ओळबो परो आवे, उण मिनख ने रात रा हुतोड़े नींद नी आवे। का पछे पराई भूमि में परो जावे, तो उणने एक रात हुतोड़े नींद नी आवे। का पछे कने धंधो कम वे न कर्जो माथे हलो वे, तो उण मिनख ने रात रा हुतोड़े नींद नी आवे। देखो, देवण री नीति वे तो, नी तो भले हुतोड़ा फटाफट करे उणरो कई। का पछे कने घणो धंधो वे नी, तो उण मिनख ने रात रा हुतोड़े नींद नी आवे। का पछे मोटी बेटी घरे परणावण जोग वे, अन बाप री सामर्थ्य नी वे, पुगत नी वे न परणावा री, जणो उण बाप ने रात रा हुतोड़े नींद नी आवे। अन का पछे दिन ब दिन री टेम वे और घर रे मों अनाज रो दाणो ही नी वे तो उण भूखे परिवार ने नींद नी आवे। का पछे राम जी रे नाम री सुरता परी लागे, तो उणने रात रा नींद नी आवे। के पछे पतिव्रता स्त्री वे अने उणरो घराधणी है जको संकट में वे, तो उण स्त्री ने रात रा नींद नी आवे। तो उण सेठोणी री मोई वा हागी हालत होड़ी ही। के कूड़ो कुटीलो कूड़ो कलंक धरियो, भोम पराई होंस रे वाला विसरियो। बहु ऋणी बहु धंधार्थी मोटी धी घरों, अरे सांझ पड़े कुंडी नी सड़े, नींद गई उण नव घरों। घरों।